नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचै जेकर एह् बरखा दी, ते बरखा दी झड़ी जेह्ड़ी इस बेल्लै बी लग्गी दी ऐ ते काफी सारे ऐसे थाह्र न, सिर्फ जम्मू कश्मीर सूबे दी गल्ल गै नेईं में करा करनी, हर जगह जेह्ड़ी ऐ बरखा जेह्ड़ी ऐ ओह् कहर बरपा करदी ऐ। ते किश दक्ख तुं'दे सारें दे समक्ष रक्खने दा अ'ऊं प्रयत्न करगी ते उम्मीद करगी तुस इन सारे दक्खें गी दिक्खियै कम से कम इन्ना अंदाजा जरूर लाई सकदे ओ कि बाह्र दी स्थिति जेह्ड़ी ऐ इस वक्त किस चाल्ली दी होई चुकी दी ऐ। ते जित्थें बरखा कन्नै करसानें थोह्ड़ी जेही राहत लैती ऐ, लेकिन अजें बी किश लोक ऐसे न जिंदे कुतै ना कुतै बरखा दे कन्नै काफी ज्यादा कारोबार जेह्ड़े ठप्प होई चुके दे न, आने जाने गित्तै परेशानी होआ करदी ऐ। अग्गें बधने शा पैह्लें में चाह्ङ कि तुस एह् दक्ख जरूर दिक्खो। ते बिल्कुल एह् बक्ख-बक्ख थाह्र दे दक्ख हे जेह्ड़े तुसें सारें गी दस्सने दा अ'ऊं प्रयास कीता ऐ। ते तुसें दिक्खेआ अखीरले च किस चाल्ली कन्नै जेह्ड़ा जमीना दा कटाव ऐ, जेह्ड़ा जमीन खिसकियै जेह्ड़ी पानी च मिला करदी ऐ ते लोकें दे आस्सै-पास्सै घर बी न। ते अजें बी किश लोक ऐसे न जेह्ड़े बाज निं आवा करदे न, अपने डंगर बच्छू लेइयै जेह्ड़े न ओह् नदी कनारे दे कोल जेह्ड़े न जावा करदे न। चनां दरेआ दी गल्ल करचो ते उत्थै बी लोकें दी जाने दी मनाही कीती गेदी ऐ, लेकिन फ्ही बी लोक जेह्ड़े न सुधरने दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् नेईं लै करदे न। अजें बी किश लोक तवी दे कनारे जेकर गल्ल करां ते जेह्ड़े मछुआरे न ओह् अक्सर उत्थै मिली जंदे न ते उ'नेंगी समझाइश दित्ती जंदी ऐ आपूं प्रशासन दे किश नुमाइंदे दी तरफों बी। ते बड़े सारे लोक बी गलांदे न कि इन लोकें गी इस बेल्लै जेह्ड़ा ऐ ओह् पानी दे जेह्ड़े नेड़ै ऐ, पानी दे कोल ऐ, ओह् नेईं जाना चाहिदा। पानी दे कोल रौह्ने आह्ले गल्ल करचो जेकर एह् सांबा इलाके च, ते सांबा दे तकरीबन बसंत, जां फ्ही में गल्ल करां, जेह्ड़ी बस्तियां न जां फिर जेह्ड़े प्रवासी मजदूर उत्थै र'वा करदे न, ते उ'नें निक्की निक्की लौह्की लौह्की झुग्गियां जेह्ड़ियां न ओह् नैह्रा दे कनारे जां फ्ही गल्ल करचो जेह्ड़े दरेआ दे कनारे बनाई दियां, उ'नेंगी उत्थों जेह्ड़ा ऐ ओह् पलायन करने गी बोली दित्ता गेदा ऐ। ते एह् जेह्ड़ी इक शुरुआत ही, बड़े चिर पैह्लें गै, बरसांती शुरू होने शा पैह्लें गै करी दित्ती गेदी, लेकिन फ्ही बी अजें बी किश लोक ऐसे न जेह्ड़े टस कोला मस नेईं होआ करदे न। तुसें सारें कन्नै एह् साढ़ा अनुरोध रौह्ग ते कुतै ना कुतै तुं'दी सेफ्टी आस्तै एह् फैसले लैते जा करदे न। ते प्रशासन दी हर इक गाइडलाइन गी जरूर फालो करो ते एह् दक्ख दिक्खियै कुसै दा बी मन ऐ जेह्ड़ा ओह् जरूर दैह्ली आंदा ऐ, क्योंकि डर त्राह् जेह्ड़ा ऐ अक्सर हर इक मनु च दिक्खने गी थ्होंदा ऐ। लेकिन फ्ही बी जे ओह्दे पर तुस नियंत्रण नेईं रखदे होए, नदी नाले जेह्ड़े न, नैह्रां न, जेह्ड़े चन्हां दरेआ ऐ, ओह्दे तुस करीब जागे ते आटोमेटिकली तुसें गी कुसै ना कुसै पासै दा जेह्ड़ा नुकसान ऐ ओह् चुक्कना पेई सकदा ऐ। अ'ऊं बी कोशट कीती तुं'दे कन्नै मलाटी करियै एह् दक्ख बी तुसें गी दस्सां ते एटलीस्ट तुसें गी एह् पता चली सकै कि जम्मू ते आस्सै-पास्सै दे इलाकें च होर बी दूए राज्यें दी गल्ल करचो ते किस चाल्ली कन्नै बरखा ने जेह्ड़ा कहर ऐ जेह्ड़ा ओह् बरपाए दा ऐ। फिलहाल हुनै तोड़ी तक तुस मिगी इजाजत देओ। एह् वीडियो तुसें गी किस चाल्ली दी लग्गी कमेंट करियै जरूर दस्सो। जे वीडियो पसंद आई ते दोस्तें मित्तरें कन्नै, परिवार, सगे सरबंधियें कन्नै शेयर जरूर करो ते मिगी इजाजत देओ ते बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।